कोन हे? अलवा जलवा लइका थोरे ददा, वो तो शंकर जी हे। अउ शंकर जी कहे लग गे, कोन ला? गंगा ला। ये गंगा, कथे, काय भोलेनाथ, हमर दई तोर का ढील दे, बोज देबे का किहिस गा? बोज देबे का? गंगा प्रकट होगे, कइसे गोठियाथस महाराज? तोर जटा में त मैं बोजाए हों किहिस। प्रेम से बोल गंगा मैया की जय। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। भोले तेरी जटा से बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। बहती है गंगा धारा, शंकर तेरी जटा से। प्रेम से बोल भोलेनाथ भगवान की जय। जय। गंगा प्रकट होके कहे लगे, भोलेनाथ, तोर जटा में त मैं बोजाए हों, अब मैं तोला कइसे बोजहूं? त कइसे लहरा मारथस? कथे, आज बाल रूप में दर्शन दे हस, कम से कम चरण ला धोन दे। त ओतका दिन ले मोर जटा ल बोहात हस, त चरण नइ धोएस वो, काला बोहाबे वो तो टुल्लू पंप सही धुरिया म फेंकत हे किहिस। चरण में थोरे गिरत हे, गंगा कहत, वो तो टुल्लू पंप सही धुरिया म गिरत हे, तोर चरण में थोरे गिरत हे महाराज। आज बाल रूप के दर्शन दे हस, कम से कम चरण ला धोन दे। तब शिव जी चरण ला निकाल दिस, चरण ला पखारिस गंगा, चरण पखारी, चरण पखारी, अउ कीन्ह अति पूजा, मौसम धन्य, मौसम धन्य और नहीं दूजा। भगवान के गंगा रोज चरण पखारत। प्रेम से बोल गंगा मैया की जय। हाँ? अभी हमन द्वारका गे रहेन गुजरात, त गुजरात में काबी कंबोई गांव हे, तारकासुर ला मारिस नहीं कार्तिक हा, हाँ, त शिव जी के चेला हे वहू तारकासुर। त ओला शिव जी के चेला ल मार देंव कहिके ओ शिव जी के स्थापना करे हे कहाँ? अरब सागर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरब सागर में काबी कंबोई गांव हे, वहां गे रहेन हमन अभी। हाँ। अउ समुद्र दू घांव ओला अभिषेक करथे, दिन में दो बार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक सबेरे अउ एक शाम के, हे नी? हमन गेन त 3 बजे रात के, हाँ, वापस हो गे रिहिस ओ। हाँ, रात के पहुंचेन त नी सुतेन। हाँ, वहां मंदिर में गेन, अब मंदिर में जाके सब साफ सफाई करत रहे पंडित मन, हमू मन चल देन। एला देखिस तहन, कहाँ से आए हो? कथे, हम छत्तीसगढ़ से। मोबाइल ला देखिस, अरे ये हो क्या? कथे, मैं हरों, ये हरों। तमाशा झन गोठिया कथे, हे नी? ये हो क्या? कथे, हव, दर्शन करे ला आए हन। अउ काला सुतबो, अउ के बजे आही? कथे, महाराज, 3 बजे रात के आ रिहिस हे, अब 9-10 बजे फेर आही अभिषेक करे बर। त अउ काला सुतबो केहेन, साफ सफाई करेन गा। वो मंदिर ला पूरा डोब देथे, मंदिर ला बोर देथे समुद्र, अरब सागर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 3 बजे रात ले शिव जी के स्थान ला धोएन, हाँ, नहान खोरत ले 5 बज गे, पूजा पाठ करेन, अभिषेक करेन शिव जी में, 9-10 बजे तहन पुलिस लग गे गा उहाँ। चलो, चलो बाहर, अब अभिषेक होही कथे। हमन देखे बर आए हन का? त हमन भीतरी में रहेन पंडित मन संग, हे नी, अउ जब लहरा इहाँ ले, हे नी, 2 किलोमीटर ले सूखा रथे वो समुद्र, अउ जब उमड़ही नी अभिषेक करे बर, त गनगन गनगन बढ़थे पानी। हाँ, उहाँ साक्षात देखबे गंगा, सही में शिव जी ल अभिषेक करे बर आथे कहे। गनगन गनगन आही, अउ शिव जी बुड़ही तहन पुलिस वाला मन सब निकालथे, चलो, यहाँ अब खतरा हे कहे। अब गनगन गनगन मंदिर ल पूरा बोर दिही। काबी कंबोई यूट्यूब में सर्च करके देखो, हे नी, ओमे दिख जाही तुमन ला दृश्य। वो जगह में हमन गे रहेन अभी। हाँ, सोमेश्वर अउ नागेश्वर, सोमनाथ, द्वारका, हे नी, द्वीप, हाँ, अउ वो कावी कंबोई गांव, वहां गेन त सही में समुद्र दू बेर अभिषेक करथे गा। हाँ, शिव जी बोरत ल अतका उफान ही समुद्र बोर दिही। अउ जइसे शिव, हाँ, अभिषेक होही नी, तहन ओकर उफान ह कम हो जाथे। 6 घंटा ल बोरथे, अउ 6 घंटा बोरही, ओकर बाद फेर वापस होही। 6 घंटा में ते पूजा कर डार, 6 घंटा समुद्र ह पूजा कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आज भी प्रमाण, हाँ। भालका तीर्थ म जाबे, भगवान कृष्ण बाण चलाय हे, जरा नाम के, है नी, शिकारी हे, ओ करा तीन ठन स्वयंभू शिवलिंग हे। हाँ, वहू लहरा मारत हे। कइसे? द्वारका म जाबे, त शुक्लाचार्य महाराज हा स्थापना कर दे शिवलिंग, वहू ल अभिषेक करत हे। द्वीप में जाबे, त पांच झन शिव भक्त मन स्थापना करे हे, भीमसेन, जरासंध, कीचक, दुशासन अउ दुर्योधन। ये महाभारत कथा हे। वो द्वीप में हे, सोमनाथ से 80 किलोमीटर आगे जाबे तब मिलही, वहू अरब सागर। उंहचो लहरा मारत हे। ये साल सावन में पहली बार हमन उहाँ डंडा सरंग सुते रहे, उहाँ सुते के हिम्मत नहीं होय। काबर? वो तो द्वीप हे, अउ पांच ठन शिवलिंग हे, त शंकर जी के, भीमसेन शिवलिंग बनाए, तिही पोटार के सुते रहे हम। अब मारबे त मारबे, देखे ल तो आएन कही। ये साल सावन में पहली हमन दर्शन करेन, अउ पहली वो शिवलिंग में हमी मन सुते रहे, कोई अउ सुते नहीं रहिस। डंडा सरंग प्राण ला सौंप के, वो लहरा आथे, वो पूरा बोर देथे वो शिवलिंग ला। अउ उहाँ वापस होही नी, अउ वापस तोला लेग देथे, फेर अउ नहीं आथे। हाँ, प्राण के संकट हे उहाँ। अउ त भीमसेन बनाए हे, त मरबो त मरबो केहेन, सुते रहे। है नी, अइसे। अउ धर रहे हम यहाँ, अब ए पार रहिन ते मन वो पार फेंका गे। मोर कोहनी फूटे रहिस ओमे। वो तो दौड़ देथे गा, लहरा ही ते एको कनी। नानचन जगह, अउ दीप हे वो, अउ वो पार झिक दिस नी लहरा। राम नाम सत्य हे। त भगवान के दया होई त बाँच के आएन उहाँ ले। तीन झन सुते रहेन, दू झन तो सुतबे नहीं करिन। तीन झन गेन, मैं धर रहे हों त ओती लहरा आथे, त हमन नंदिया वाला जानथन कति ल पानी मारही तेला। एक झन ह एती ल मारी ते ओती दौंचा गे। वो पार, हमन अइसे सुते रहेन, अई तब निहार के, तब बाँच गे। तब ले अइसे खोर्रिस नहीं ते माड़ी कोहनी फूटे रहिस मोर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी ल कहेन, अब अच्छा करेन, रावण ह मुड़ी ल काटी ते हमन कम से कम कोहनी ल काटेन। है नी, अभिषेक तो होइस दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो जगह ल देख के आए अउ समुद्र लहरा मारत हे, शिव जी खड़े हे गा सब जगह। मैं उही दिन देखे, ये दुनिया ल बचाए हे तब शिव जी बचाए हे। अगर वो स्वयंभू शिवलिंग नहीं रहतिस, संत मन शिवलिंग नहीं बैठारतिन, भगत मन शिवलिंग की स्थापना नहीं करतिन, तब सागर ह 2 मिनट में बोर दिही दुनिया ल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो कावी कंबोई में जाबे नहीं, सही में निज बाँचन के सही दिखथे जी, पानी आथे ते। लेकिन शिव जी रोक दे, बस अतकी ल धो, चल, इधर तमाशा झन कर, मर जाही लइका मन के। अउ कहीं वो बढ़ते रहतिस नहीं, 2 घंटा में ओतका मंदिर ल बोरथे, त 2 मिनट लागही, सब्बो समुद्र उफान मारही नहीं। राम नाम सत्य। एकरे सेती ओला गंगाधर कथे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भोलेनाथ बचा के रखे, सब खड़े हो। अरे जतका धोना हे त मोला धो रे, मोर चरण ला धो, अउ दुनिया धार झन जाव के। वो बाउंड्री में खड़े हे सब। ओती हिंद महासागर में जाबे त रामेश्वर की स्थापना, कइसे? राम जी स्थापना कर दिस, वो रोक दे। अरब सागर ला, है नी, कार्तिक महाराज रोके हे, कृष्ण पूजा करे हे, द्वारका में ते रोके हे। ये पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब वो जगह में जाबे तब महत्व पता लगथे जी कि रोकने वाला कोन हे। गंगा ला। गंगा चरण धोइस अउ चरण धोइस अउ कहे लग गे, महाराज, तोला नंदिया नंदिया घुमाते रहूंगा, कहाँ जाबे तेला बता। तब तो शिव जी कथे, मोला गोगापुर लेग दे, गोगापुर। नरेंद्र देव राजा हे, पत्नी बीत गे हे अउ बाल बच्चा नहीं हे, रोज याचना करथे। तब गंगा कहे लगे, हव महाराज, रोज वो राजा गोगापुर के राजा हे, जे रोज आथे, है नी? अउ याचना करथे मोर दरबार में कि मोला एक झन तो पुत्र दे दे, मोर वंश में दिया बरइया दे दे कहे। गंगा में स्नान करे ला आय राजा ह रोज। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। गंगा मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। जय जगतारण ला प्रणाम, अम्बे मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। अम्बे मैया ला प्रणाम, दुर्गा मैया ला प्रणाम। जगत तारनी गंगा मैया, कभी भी गंगा में नहात हो ना, त प्रणाम करके नहाव। चाहे कुआं में नहा, बोरिंग में, तरिया में, नंदिया में, चाहे टंकी के पानी में नहा, गंगा तो ए गा, पाँव पर ले तब नहा। हे गंगा मैया के पाँव पर अउ नहा, अउ बिना पाँव परे जझांग ले कूदथे, ओला जोंक धरथे। ये दाई, ये दादा कहात रहा, हाँ? अउ माता मन अब्बड़ जुवार ले नहाथो, हमन हनन जल्दी नहवइया छोकरा मन, कौआ असन बूड़ अउ रेंगते रे। अउ ये मन एड़ी रगड़, सी, सी कही, वो पचरी के छबना उखड़ जाय। नहानी खोली के टाइल्स ओदर जात हे, कइसे लगवा रे यार? त एड़ी भर मसकबे तो ददा ल बाँचही। अब वहाँ दर्रा पथरा, टोड़का पोचा, रेडीमेड वाला तांत, कहीं नी मिलही त खपरी, वहू नी मिलही त कपड़ा लाइट के रगड़। अउ इही मन सके हमर खर्री ओदर जाय। त तो लइका मन नी नहाय गा, माता मन करा, "आना रे नहवाहूँ," कथे, "नी नहान, पिराथे ते।" त काकर सन नहाबे? "हम पापा सन नहाएंगे," कही। ओकर पापा नी लगड़े ददा, चपरंग ले बोरही, "चल टूरा पहिर," कही, गोबर चटके रही, ते नी धोवाय। ददा मन नहाथे ते, अउ माता मन अइसे करही, "सी, सी," कथे, "छोड़ न वो, छोड़," कही। अउ कहीं छोड़ पारे, ते साबुन लगे लगे भागथे लइका। पहिली उसने देखे ल मिले, कुआं में, बोरिंग में, तरिया में, अब तो घरो घर नहानी खोली बन गे। कपाट बेड़ी दे के दुचर दुचरी के नहाथे लइका। वो कहाँ भागही, कपाट लगे हे ते। कइसे? अउ माता मन सिसरी बजाथे, सी, सी कथे। त ओ सिसरी में का फायदा हे वो? कहीं फायदा नहीं हे, थूक भर छटकत हे, अउ का फायदा हे? आज ले नाम जपते रहो, काम करते रहो। कइसे? सुत उठ के का धरथो? बहारी। अंगना द्वार बहारे लागही नहीं। अउ बहारथो त भजन करत करत बहारे करो। श्री राम जय राम, खरार खरार बहार। वो कचरा छूटे रही त वो बहारी में चटक जाय। उहल धर डारे पोतनी, चूल्हा चुकी लिपबे त चाहा बनाबे, धुर रखे हम जमा देबे। लिपे लागही ना, अब लिपथो त भजन करत करत लिपे करो। सीताराम बोल रे कबे तो खूंट हंसो जाय। अउ ददरिया गाबे त कोचोर मोचोर हो जाय। त कई झन ददरिया गायन भजन, काबर बोजे रथे मंजन। ये दुख के बात हे। राम राम के जुवान मंजन बोजे रहे। चाहा बन गे वो, वो बोजे हे ते काला गोठियाही। चाहा बन गया, अइसे हो गया। अब बोजे बोजे उठ के थूके ल नी जाय। कइसे? अउ वो लिपत हे तेकर थूक दिही अउ सरेर देथे जा। अब वो जूठा पोतरी में अंगना दुवार, चूल्हा चुकी, देवता घर, अउ देवता पल्ला भाग जाही ददा। पच पच ले थूक के लिपबे ते में देवता रही जी। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र होथे। तब सुरहीना गैया के गोबर मंगाई के। सुरहीना गैया के गोबर मंगाई के। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। खूंटा धरी अंगना लिपाए हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। बाजत हवे आनंद बधाई हो माया मोर। गाय के गोबर में अंगना दुवार पवित्र। प्रेम से बोल गंगा मैया की जय। कंगाल कथे, मोला गोगापुर लेग दे, नरेंद्र देव राजा करा। त राजा स्नान करे ल गंगा में पहुंचे हे। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। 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 लहरा ले ले सहारा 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 ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया मोला लहरा ले ले राम। हे गंगा मैया। कई झन अइसे करे, भजस नहीं, तोला का करना हे, आए था, नहीं आए, हम खाए नहीं आन ते हे, कई झन अइसे कर दे, हाँ, अभी उझारिस हो, समझ गे, मोला कहा दे कही के। वो अब्बड़ जुवान कइसे करे, भजे दई, भजना हे, तेला हम कइसे लागत, तेला हम अइसन नहीं दाई हो, है नहीं, भजन में चुस्ती होना चाहिए, सुस्ती में नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात है। हाँ, भगवान के चरण कमल में दिनेश राठिया, नरेश राठिया 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। हाँ, धात्री राठिया अउ तानिया राठिया के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। मालिक राम 50 रुपया, भवानी 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। शंकर दास महंत के ओर से 151 रुपये द्रव्य दान अर्पण करे हे। हाँ, मुरली राठिया के ओर से 50 रुपये द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। ग्राम देवी देवताओं की जय। जय। समीर चौहान नहरपाली से द्रव्य दान अर्पण करे हे, भगवान मनोकामना पूर्ण करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। सुंदर नहात रहा राजा, तिही करा ओ लइका ल झउहा सुद्धा पेल दिस गा। लइका ल देखिस कथे, "अरे, ये भरे पूरा में बालक कहाँ ले आत?" त गंगा ल प्रणाम करिस, माँ, आज मोर याचना ल, हाँ, स्वीकार करे, मोला पुत्र दे दे। जोन समय मिले रहिस ना, उही समय मोला लेके पंडित देवता मन कर विचार करवइस, वो लइका के नामकरण करे लग गे। देखो भइया, एला गंगा से मैं प्राप्त करे हंव बालक। अब मोर पत्नी बीत गे हे, मोर उत्तराधिकारी ई होही ये लइका। त जोन समय मोला प्राप्त हो हे, उही समय में एकर नामकरण के विचार करो। पंडित मन विचार करिन, त वो लइका के नाम का हो गे? एकर नाम जी भीमदेव होही। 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 दुनिया में धरम कमाही। दुनिया में धरम कमाही। रामे नाम गुण गाही, गुण गाही। जय हो। एकर नाम जी भीमदेव होही। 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 ये लइका के नाम भीमदेव होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नरेंद्र देव के ओकर बेटा के नाम भीमदेव, है नी? लइका के आठे पाठे बढ़ोतरी होत हे भाई, वो तो शिव जी का अवतार हे, अति सुंदर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, संगीत, हाँ, कला सीखे बर, शास्त्र ज्ञानी सीखे बर गुरु का आश्रम भेज दिस हो। कइसे? ए बात। मइनसे मन के गुरु व्यास नारायण, देवता मन के गुरु बृहस्पति, राक्षस मन के गुरु शुक्लाचार्य, अउ तीनों गुरु के महागुरु शंकर जी, अउ शंकर जी के गुरु अंगिरा ऋषि। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंगिरा ऋषि, हाँ, अंगिरा के बरोबर रग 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 प्रकाश देत हे। गु मतलब अंधकार अउ रु मतलब दूर करना। अज्ञानता के अंधकार ल दूर करके ज्ञान के अंजोर में खड़े कर देथे, ओकरे नाम गुरु। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय। आठे पाठे लइका बाढ़े लग गे, संगीत कला, शस्त्र कला, शास्त्र कला म निपुण होए लग गे। गुरु के दरबार में पढ़त हे ददा, सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार होए बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा लगत हे। प्यारा लगत हे, निराला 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 लगत हे। सतगुरु के दरबार हो बड़ा प्यारा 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 लगत हे। प्रेम से बोल गुरुदेव भगवान की जय, जय। सुंदर। पढ़े लगे लइका, आठे पाठे बाढ़े लगे, है नी? गुरु गृह, हाँ, पढ़न रघुराई, अउ अल्पकाल सब विद्या आई। अरे भगवान ला विद्या सिखोय का जरूरत? वो तो खुदे शास्त्र ज्ञानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। निपुण होगे तब तो जवान अवस्था होगे ना, तब गुरुजी कहे लगे, बेटा, जा अब राजकाज में पिता के हाथ बटाबे। ए पहुंचे लग गे, हाँ, गुरु आश्रम से राजमहल गोगापुर। पिता ल देखिस तब प्रणाम करे लगे, प्रणाम पिताजी। कथे, खुश रह बेटा। हाँ, सर्टिफिकेट दे दिस, वो तो नंबर 1 के पढ़ाई लिखाई करके आए। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। सज्ञान हे बेटा, उही समय में एती तारा सुंदरी भगवान के आराधना करत हे। तारा, वो पार्वती का अवतार, अउ रोज शिव जी पूजा करे लंकापुरी में, भगवान के आराधना करे, शिव जल अभिषेक, मंदिर वाला जाओ तो बड़े वाला घंटा, ठना ना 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 ना, अतकी बन्नी ठिनी ले छेरी घंटी का, बड़े वाला घंटा, ठना ना ना ना। जल अभिषेक, दूध दही, बेल पान, धोवा धोवा चाउर अउ मस्तक में त्रिपुंड चंदन लगाए लगे। तो चंदन के प्रकार के, हमर हिंदू धर्म में चार प्रकार के चंदन। अउ कइसे कइसे चंदन? काकर हावे इंदी बिंदी, काकर हावे आड़े, काकर हावे चीरे फाड़े, अउ काकर हावे ठाढ़े। चार प्रकार के चंदन। अउ चारे ठन चंदन ला लगा के साधु संत मन भगवान के पूजा करत हे। तो पहला नंबर के चंदन काकर? पार्वती के इंदी बिंदी। मुड़ी ला डोलाव हो, बिंदिया लगा हे ते काय, माता जी के चंदन आप मन लगा। पार्वती के इंदी बिंदी, त काकर चंदन आड़े हे दादा? शंकर जी के आड़े। शिव जी के मस्तक देखबे, त्रिपुंड चंदन, अइसे एक मुठा राख ल धर अउ कनपट के जात ले बोथ जा, आड़े हो गे नी। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, त काकर चंदन चिरे फाड़े वाला हे दादा? रामचंद्र के चिरे फाड़े। ए दे, मोर दिखत हे न, पसीना म बोहा गे। तीन डंडा हे ना, अइसे, अइसे, तहन अइसे, तेला काबर लगाथन? दुनिया के मन पाँव परथे कहिके? धुन फैशन बर हे कथे। गुरु बनाबे तहन गुरु जी मस्तक में देवता ल बइठार देथे। एक ठन डंडा राम जी, एक ठन लक्ष्मण, बीच में लाली हे ते सीता मैया, अउ नाक के गड्ढा में बइठे बजरंग बली। पूरा राम दरबार लगे। अब ये चंदन ला लगा के गलत काम करबे, त नकसुरा म बजरंग बली बइठे, एक के गदा दिही तो ददा नी बाँचस। त तो कतको साधु मन जेल भोगत हे, चंदन लगाए बंदन के, घर बिगाड़े जन जन के। पार्वती के इंदी बिंदी, शंकर जी के आड़े, रामचंद्र के चिरे फाड़े। त काकर चंदन ठाढ़े हे ददा? कबीरदास के ठाढ़े। कबीरहा मन ला देखहू, टीप नाक ले सरेरथे, ते चेथी जात ले जा। इंडिया ले पाकिस्तान बॉर्डर पार हो जाथे उंकर चंदन। अलवा जलवा चंदन थोरे, जीवन की मुक्ति। तब चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। ओ चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। भजन करो रघुनंदन का, भजन करो यदुनंदन का, जीवन सफल बनेगा। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगी। चंदन दगा न देगी, बंदन दगा न देगा। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। दुनिया दगा दगा हे, स्वारथ के सब सगा हे। याद रखो मस्तक पे लगा, याद रखो मस्तक पे लगा, चंदन दगा न देगी, भक्ति दगा न देगी, भगवान दगा न देगा। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। पार्वती तारा जनम धरे हे, पूजा करे लगे शिव जी के गा, भोलेनाथ, मोला कब प्राप्त होबे? जब ले इहाँ लंका म आए हँव, तोर दर्शन दुर्लभ हो गे मालिक। मोला प्राप्त कब होबे? अउ राजकुमार के रूप में प्राप्त होबे, अइसे कहि पूजा करिस। रात के शयन करिस त सपना म झलकत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फेर शिवलिंग दिखे उहाँ ले, जइसे रूप धारण करे हे भीमदेव नी, तइसने रूप ह दिखे गा। ये झकनका के उठ गे, अई, एला काला सपनाथों दई में ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सपना कते सत्य होथे? गोठिया तेला बता, ए डहर देखे ल का, एती ल देख, अंते ल देखथस। सपना कते सत्य होथे? कइसे? हाँ, कबीर जी कहि दे हे, हे नी? सोवत में सपना देखे, क्या खोया क्या पाए, अउ जागत में सपना देखे, उससे मूरख न कोई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? सुते सुते सपना देखबे त वो सत्य हो सकथे, असत्य हो सकथे। सुते का हे? कइसे? कई झन मन जागत जागत सपना देखथे, हैं? हाँ, 10 एकड़ जमीन लूहूँ, बिल्डिंग ढालहूँ, एला अइसे करहूँ, अइसे करहूँ। रट ले मर जाथे, तोर सपना सत्य होही, ओकर ले मूरख कोनो नहीं। त सपना कते सत्य होथे? जे भगवान के निमित्त देखे जाथे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।